तो कांई के राजा भोज हा। हाँ। तो राजा भोज रो कांई के उज्जैन नगरी माथे राज हो। हो। और पंवार वंश में हा। ठीक है। तो कहे नी, पंवारां तणी पृथ्वी एक उज्जैनी धार, आबू गढ़ रो बैठणो पृथ्वी बड़ो पंवार। पंवार। तो पंवारां में जिता किता भी राजा यानी बे एकदम दानशील, दयावान, पराया दुख काटण आळा। ठीक है। तो राजा भोज ई कांई के पराया दुख काटण आळो और नगर ने दुखी देखतो नी तो खुद दुखी हेवतो। हेवतो। अन बांणा दुख मेट अन खुद सुखी हेवतो। हेवतो। तो राजा भोज कांई के आपरे नगर में देखणे वास्ते के भाई कुण सुखी है, कुण दुखी है। ठीक है। तो राजा भोज कांई आपरे ले घोड़ो और सैनिक रा कर बेस अर आपरो रवाना हियो। हियो है। अबे रवाना हेन आगे जावे तो राजा भोज कांई के चकारा देवता देवता 2 बजी। बजी है। अन बठे एक पूनम चंद जी सेठ री हवाली रे कने राजा भोज विश्राम करियो। करियो है। तो राजा भोज ने बठे कांई के दो लड़कियां री आवाज आई। आई है। तो बे कुण दोई के भाई नणंद और भोजाया दोई चौपड़ पासा खेले। खेले है। तो आ नणंद पूछ्यो भोजाई ने, क्यो भोजाई जी, नर बड़ो के नारी बड़ी? ठीक है। भोजाई देखन क्यो नणंद बाई सा, एड़ी बात है के नर बड़ो है। ठीक है। नारी रो बापड़ी रो कांई है, जको नारी तो कांई के पनीजर ब्याव कर आवे है। ठीक है। अन भाई नर बीने पनीजर लावे है। लावे है। अन बा आपरे घर रो काम करे, अन घर गिरस्ती रो संभाले। संभाले है। तो भाई बड़ो तो नर ही है। तो आ लड़की देख कर क्यो भोजाई जी, थे तो भाई रे डरता केवो के भाई नर बड़ो है। ठीक है। पण मैं कहूं के नर रे बापड़ा रो कांई बड़ो, नारी बड़ी, नारी बड़ी। ठीक है। अन राजा भोज मन में बहुत सुणी आवाज। आवाज सुणीन राजा भोज मन में होच्यो रे नर रे मांयने तो आपां ही भेळा आयगा। ठीक है। अन आ लड़की है जको कहे के नर रे बापड़ा रो कांई बड़ो, नारी बड़ी। ठीक है। हैं के भाई नारी बड़ी। आच्छा तो टांग पसारिया ने भाई। ठीक है। अन राजा भोज ने आई गी रीस। ये सही है। राजा भोज क्यो भाई ठीक है, इनो मैनो ई कनूं लेवां। ठीक है। अबे राजा भोज बठूं आपरो घरे आयो है। आयो है। अन सुबह दिन उगोर क्यो चलो भाई थोड़ा बगीचा में घूम आवां। हाँ, घूमां। क्योंकि बा लड़की जी टेम क्यो नी के नर रो बापड़ा रो कांई बड़ो, नारी बड़ी। ठीक है। बा बेटी राजा भोज रे दिमाग में बात फिट हेगी। हेगी है। जको राजा भोज ने कांई के बेटी नींद आई कोनी। नहीं आई। वो मन नी लागो नी, राजा भोज कांई के आपरो बगीचा में घूमने निकल गो। निकल गो है। तो मन एक एड़ी चीज है कि मन किनी बस में है कोनी। नहीं रहवे। कह नी मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे मते नी चालणो, पलक पलक मन और। और। अबे राजा भोज बठे बगीचा में घूमने जावे तो बठे कांई के पांच सात लड़कियां पीपल पूजने जावे। जावे है। बे लड़कियां बठे पीपल री पूजन करी है, अन पीपल पूज री ए लड़कियां आपस में बातां करें। करे है। जणा क्यो भाई आपां अवस्था में अबे सभी मोटी हेगी। ठीक है। अन भाई महीना 2 महीना में सब आप आपरे हारे जावां। जावां। तो अबे बी चौधरी री लड़की जकने आ पूछियो लड़की एक दूसरी। ठीक है। क्यो ले बोल भाई, तू थारे ससुराल में कांई काम करी? ठीक है। बा क्यो भाई मैं तो अबे किसान रे घर में जाऊं। ठीक है सर। जको म्हाने तो बठे खेती आलो ही काम है, तो सुबह बेगी उठन भाई रोटी वोटी सब्जी रोटी बणाऊं, गायां भैंयां दुआरी करूं। ठीक है। दुआरी करन रोटी सब्जी भाता लेन पछे म्हारे धणी रे बठे खेत में जाऊं। जाऊं। अन बठे खेती रो काम कराऊं। भाई जको आपणे काम वे बो ही करां। करां। तो दूजोड़ी लड़की ने पूछ्यो जण भाई आपरे जाति अनुसार जेड़ो काम हो जेड़ो बताई दियो। बतायो है। जण ए लड़कियां देखन क्यो बाई साहब म्हाने पूछो, थे कांई करो, थाने तो बताओ। ठीक है। आ क्यो मैं तो कांई करूं के म्हारा पति ने हाथ तो कढां उठ बैठ। ठीक है। अन हात जूत ठोक माथा में। ठीक है। अरे थारा भला वे, सात जूत ठोकी, सात उठ बैठ कढाई। क्यो हाँ। राजा वीर विक्रमादित्य मन में सोच्यो रे आपां रे नगर में एड़ी लड़की। ठीक है। एक तो बा राते ही जकी कहे के नर रे बापड़ा रो कांई बड़ो, नारी बड़ी, नारी बड़ी। ठीक है। एक आ है जको कहे के मैं म्हारे पति रे सात तो उठ बैठ कढाऊं, सात ही मेलूं जूत। जूत। जणा भाई बीने पूछ्यो, भाई आ लड़की कुण है? कियो सा आ लड़की है जकी है सा खोपरा चंद जी री बेटी। ठीक है। राजा साहब आपरे डायरी में नांव लिख दियो है। और जकी बा हवेली रे मांय बा लड़की कियो नी, बी नर बड़ो के नारी बड़ो। ठीक है। बी हवेली रा आपरो नंबर हा नी 353। बे मकान नंबर आपरा हवेली नंबर डायरी में बे लिखियोड़ा राजा रे। लिख लिया है। अबे लिख लिया न, अबे आपरो राजा घरे आयो। आयो। अन अठीनूं जुड़ी कचेड़ी। जुड़ी है। कचेड़ी जुड़ी जणे राजा आपरे हलकारां ने कियो रे जाओ, जको 353 नंबर री जको हवेली है नी, बण मालिक ने म्हारे कने लेर आओ। आओ। और एक जको आपणे सेठ जी है नी, खोपरा चंद जी, ठीक। बांने लेर आओ। आओ। जणा वो कणवारियो देख न कियो राजा साहब, आ जको 353 नंबर हवेली है नी, ठीक है। आ नी खोपरा चंद जी री ज है। बा जको लड़की कियो नी भाई, नर रो बापड़ो रो कांई बड़ो, नारी बड़ी। ठीक है। बा लड़की ना हात जूत ना हात उठ बैठ काढण वाली लड़की बेटी एक हागण ही है। ठीक है। चलो भाई कोई बात नी, दो घर डूबता एक घर ही डूबो। ठीक है। और राजा कियो भाई ठीक है, दो ने नी बुलाया था, एक ने बुलाई लो। बुलाओ। अबे आदमी बठूं, अबे बठे जान खोपरा चंद जी सेठ ने कियो, कियो आपने राजा भोज याद करिया। करिया है। राजा खोपरा चंद जी मन में सोच्यो रे एड़ी कांई आपां गुनाह करियो, जको आपां ने याद करिया है। अबे सेठां रे कांई के पेट में बैठो खळबळो मचियो, धोतिया री आंगली लाग देवे तो लारली खुल जावे, लारली देवे तो आगली खुल जावे। ठीक है। अबे सेठ हड़फड़ाए पोतियो पेरियो तो चार पांच आंटा तो दे दिया माथा में, लारला दे दिया घांटा में। ठीक है। अन अबे सेठ कियो रे भाई 2 मिनट रुको। कि बोलो 2 मिनट रुको, हालणो तो ही है। ठीक है। पण म्हारे कांई के बैठो पेट में मचगो खळबळो। मचियो है। जो मने कांई कि एक बार थोड़ो संडास जान आऊं दो। ठीक है। तो भाई ए चीजां तो क्यों नी रुके कोनी। ठीक है। ए बात तो भाई आदमी जाणता हा। सही है। कियो ठीक है सेठां जाओ। अबे सेठ जी आपरे दो बार संडास गया, तीन बार गया, पण बैठो बो पेट में बो खळबळो बो रो बो। ठीक है। सेठाणी देख न कियो, सेठां कणाकला लोटे ले लेर जावो न यो कांई थाने। ठीक है। कोई जुलाब ले ली, कोई मिर्चा ज्यादा खाई ली, कोई आंतरा बढ़े है, के प्रॉब्लम कांई है? ठीक है। अन कियो ए सेठाणी कांई बताऊं तने, राजा रा आदमी आया है। आया। अन आ राजा साहब याद करिया है। करिया। तो भाई राजा साहब ने थे कांई टैक्स भरियो कोनी? के नहीं सा, टैक्स तो म्हे बराबर ही भरां। ठीक है। तो टैक्स बराबर दो तो पछे कांई जणे मिर्चा रे मांय कांई कलर मिलायो? ठीक है। हाँ, मिर्चा में कलर तो को मिलायो नी। तो कांई गंवां में कांकरा मिलाया? के नी भाई, गंवां में कांकरा मिलाया कोई नहीं। तो नी तो थे गंवां में कांकरा मिलाया नी, कोई थे और कोई उल्टो काम करियो तो थाने डर ही कांई? ठीक है। भाई सांच ने आंच काणी है। सही है। थाने तो कीं प्रॉब्लम ही कोनी। ठीक है। जणा कियो ये राजा रो हलकारो आयो की करे कि बिना काम मने बुलायो क्यांने? ठीक है। अरे भाई राजा रे कोई काम पड़गो हेला न कोई और बीजो ही काम हेला, तो आप जाओ पधारो। पधारो। अन इयां करो जणा चाली कोनी। भाई प्रेम हूं जावो तो ही थाने जाणो है। ठीक है। अन जे प्रेम हूं नी जावो नी तो ए थाने दो गुद्दी मेल पछी ली जाए। ली जाए। तो ई बीच तो हावळे जाणो ठीक है। ठीक है। अब क्या नी भाई धणी ऊपरलो धणी कुण? कुण है? क्या नी राजा जोगी गिण जळ जाणी उलटी रीत, डरता रहो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। अबे आपरे बठूं राजा रे कने सेठ जी गया। गया है। अबे सेठ जी जान राजा हूं बठे जय माता जी री करी। करी। अन राजा कियो भाई सेठ जी आगे आओ रा। आओ। अबे सेठ जी आगे जान बैठा। बैठा है। अबे बैठा जणा अबे बठे आणे सेठां री अलम री अलम री मनवार वी। करी है। ए अलम री न मनवार वी न सेठ जी मन में होच्यो भाई, है तो राजा रो जीव कीं ठंडो ही। ठीक है। भाई एक तो आदमी चोर री नजर हूं देखे दृष्टि हूं, एन एक आदमी आपां किने इज्जत री नजर ऊं देखां, ठीक। तो भाई नजर नजर में एक फर्क किया करे। रेवे। जणा अबे राजा साहब किने कांई सेठ ने सने ऊं देखियो नी, एन बालम री चारी नौकरी मनवारां करी नी। करी। अन सेठ जी कियो भाई बा डंड देवण वाली तो बेटी बात कोनी, बात तो कोई बीजी है। ठीक है। अबे बा सभा पूरी बिखरी, आप आप रे घरे गया, वो टाइम सभा रो पूरो हुयो। हुयो है। एन बा कचेड़ी बिखरी, अबे ओ सेठ जी ने आपरे कने बुलाया। बुलाया है। बुलान कियो सेठां ने, कियो सेठां, आपरे कित्ता बच्चा बच्ची है? ठीक है। कियो राजा साहब, एक लड़को है और एक लड़की है। तो लड़का री उम्र कित्ती हैगी? के 25 साल होगी। ठीक है। तो लड़का रो ब्याव कर दियो? कियो हाँ राजा साहब, लड़का रो ब्याव कर दियो। तो लड़की? के लड़की राजा साहब 20-21 साल री अबे ही है। कंवारी है। तो लड़की रो ब्याव कर दियो? के नी राजा साहब, हाल करियो कोई नी। तो थाणे कने कांई चीज री कमी है जको लड़की रो ब्याव करियो कोनी? ठीक है। कियो राजा साहब, म्हारे कने कोई चीज री कमी कोनी। 50 दुकान तो म्हारी बम्बई में है। ठीक है। 80 दुकान म्हारी पुनू सितारा में है। ठीक है। 30 दुकान म्हारी सूरत गुजरात में है। अन की 20 एक दुकानां आपणे ई उज्जैन नगरी शहर में है। ठीक है। अब आणू कोई आधी दुकान वालो सेठ कोई रिश्तेदार मिले तो बिना ते ब्याव करूं। ठीक है। अन हाल मने म्हारे जोड़ी रो गनायत मिलियो कोई नी। तो राजा साहब कियो भाई थाने जोड़ी रो मतलब गनायत है कोनी? कियो हाँ राजा साहब, हाल मने बेटो जोड़ी वालो गनायत मिलियो कोई नी। तो राजा साहब देख न कियो सेठां, थाने जे हातू ही ऊंदरा राजी वे। ठीक है। तो थाणी लड़की रो ब्याव थे म्हारे सागे कर दो। करो। भाई, मैं हूँ तो आज उज्जैन नगरी रो राजा हूँ, कोई बात री कमी है कोनी। ठीक है। एन थे को मने जोड़ी रो गनायत मिलियो कोनी। सेठ मन में होचियो रे बेटी, आपे हाची गप गळा में आई है तो। ठीक है। एन अबे सेठ कियो, अबे धणी ऊपरलो धणी कुण? कुण है? जे कह दां के भई राजा थाणा तो मैं ब्याव करूँ कोनी, तो राजा मन में सोचे कि भई आपां में एड़ी कांई खोट है जो आपणे साथ ब्याव क्यों को करे नी। ठीक है। एन पछे है उज्जैन नगरी रो राजा, हो सके आपणी घांटी काट दे। सही है। सेठ जी मन में सोच्यो कि भाई नी है तो आपां राजा ने पनाई दां। ठीक है। एन प्रेम ऊं पनावां जणा तो रही आपणी इज्जत। ठीक है। एन राजा रे अब जचकी ब्याव करनी तो राजा रहे तो है कोनी। नहीं रहे। पण आपणे जको अठे उज्जैन नगरी में आपणे जको समाज रा पंच है नी, बे बेटा काले पीरू आपणी बेइज्जती करी न आपणे माथे घाली डंड डोर। घाली। तो नी है तो बाणो लपड़ो तो मेटां। ठीक। अब सेठ भाई कांई के मन में बे विचार करे जणा राजा साहब पाछो भोज, राजा साहब पूछ्यो। पूछ्यो है। एन कियो कांई सेठां जची कोनी? पाछो जवाब नी दियो। ठीक है। ए सेठ जी देख न कियो राजा साहब, आप उज्जैन नगरी रा धणी म्हारी लड़की हूँ ब्याव करो। ठीक है। तो एता किस्मत म्हारी बेटी रा तेज। तेज है। जको आज उज्जैन री महाराणी बणे। बणे। पण राजा साहब, एक थोड़ी प्रॉब्लम है। है। तो राजा साहब कियो भाई कांई प्रॉब्लम है, बोलो। बोलो। किया बिना तो म्हाने कांई ठा पड़े। सही है। जणा ओ सेठ देखर कियो भाई म्हारे जको समाज रा है पंच। ठीक है। जको बे जे मान जावे न बे हाँ भर ले नी, तो मैं राजी न म्हारो राम राजी। राजी। तो राजा साहब कियो भाई मंत्री जी, ए जको 24 पंच है, जको अण सेठां को नाव पूछ लो ने एक लिस्ट बनाई लो। बनाओ। अबे आपरो ओ सेठ बतावे नाव, अन मंत्री जी बे नाव लिखे, लिस्ट बनावे। बनावे। हाँ, ए हीरालाल, चुनीलाल, खोपरा चंद, पतासा चंद, चाय चंद जी, इलायची चंद जी, ए भैंसा चंद जी आपरे नाव बताया। बताया है। अबे नाव बतान अड़नू लिस्ट पूरी हुई, अन अड़नू आ राजा साहब दियो हुकम। दियो है। के 24 पंच हैं, 24 आदमी अलग अलग जाओ रा। जाओ। अध घंटा रे मांय 24 पंच मने अठे कचेड़ी में चाहिजे। चाहिजे। ए आपरे गया, कोई सेठ जी दुकान में बैठा, कोई ढोलिया माथे हूता हा। ए तो आपरे ढोलिया में तो ऊंचा ऊंचा लावणा हरू कर दिया है। आधे घंटा रो राजा हुकम दियो, अने तो आधे घंटा रे मांय मांय पहला पहला लेर आई गया है। अबे लेर आया, राजा साहब आने पंचां ने पूछ्यो। पूछ्यो है। के भाई सेठ री लड़की रे साथे मैं ब्याव करूं। ठीक है। तो थाने कोई ने कीं भाई कोई ऐतराज है, कोई प्रॉब्लम है? है पंच वो आपस में बातां करे। करे। के थे कीं को कोनी हो? के मैं कांई कां, थे कह दो कोनी। ठीक है। के नी वो थे जठे पंचायत में जाओ जण थे ज कीं ज्यादा बोलो ऊंचा है, और म्हां तो कांई थे को हाँ में हाँ मिलावां। मिलावां। और मैं तो थाणे लारे हां। ठीक है। ओ देख कियो रे म्हाणे लारे इतो दिन रिया जको घणो ही है, पछे थे पंच कद बणो? ठीक है। हैं के थे पछे मोटी मोटी पंचायत कद करो? आज थे कह दो कीं। सही है। वो मन में होचां केवां कांई, आगे बाप बैठो तलवार हाथ में लियोड़ो। ठीक है। जे कह दां के भाई म्हाणे बाणिया समाज री है, म्हां थाने को परणावां नी, तो भाई घांटी काट दे। काट दे। भरोसो कांई, हाथों हाथ 2 मिनट लागे। सही है। टाबरों चेटी पड़ जा, पण आपण एक रे बाप रे कांई करणो भाई, आपां आधी रोटी में दाल क्यों लेवां? ठीक है। समाज वाला पंच राखी तो ही ठीक है, पंचायती करी जकी घणी। घणी। आपां तो आपणे बोले कोई नहीं। अबे इयां सब मन में विचार कर, अबे कोई बेटा बोले कोनी। नहीं बोले। तो राजा भोज कियो रे भाई, म्हारे कने इतो टाइम कोनी है, हाँ है कि भाई ना है? हाँ, बताओ। जणा ऊंचो मुंडो करन कियो राजा साहब, मैं राजी, म्हाणो राम राजी। राजी। थे म्हाणे सेठ समाज रा दामाद बणो। यूं बत्ती सौभाग्य री बत्ती कांई बात हुवे। ठीक है। इमें तो म्हाणो मान बढ़े पण घटे कोई। अन भाई म्हां कठी भी रिश्तेदार में बात करां, कठी गांव गोत्र जावां नी, अन कह भाई म्हाणो रिश्तो तो ठेठ राजा भोज हूं हिड़ियोड़ो, जुड़ियोड़ो, हाँ। ठीक है। ऐ के म्हां तो म्हाणो रिश्तो राजा भोज हूं हियोड़ो है। हियोड़ो है। तो इमें तो म्हाणो मान सम्मान बढ़ी। ठीक है। इमें कीं प्रॉब्लम कोई नहीं। जणा वो लड़की रो बाप देख बाने पंचां ने कियो। कियो है। कियो सुणो पंचां, कियो हाँ, कियो कहणो जको आज कह देजो। ठीक है। पछे घरे गया बाद में कोला भेळा एवरान के डंड घालां, चूण घालां, रिया घालां, मैं रिपियो डंड रो को देवाळो नहीं। नहीं देऊंला। हाँ, पछे म्हारे कने कीं कोनी, ठोकूंला भळे जूता बतूं। ठीक है। अबे थाने जकी चीज कहणी है नी, बा कह दो। ठीक है। ए कियो सा, म्हां तो राजी हाँ, अन आप बोली राजी खुशी आप लड़की रो ब्याव करो। अबे आपरो इतो कियो है, अन अबे आपरो सेठ पूगो जको घरे गयो। गयो है। अबे घरे जा, अन सेठाणी ने बा बात कीनी। की है। जणा सेठाणी कियो भाई ठीक ही जे राजा भोज आपणे ब्याव करे न पंचां ने कीं एलर्जी है कोनी। नहीं है। तो आपणे लड़की वास्ते बढ़िया ही रिश्तो है। ठीक है। अन कह बिन खाक में छोरो न गांव में ढिंढोरो। ढिंढोरो। तो बाई रा करम बाई रे कने है, अन आ चोखा करम करिया है, जणा राजा भोज ईरको पति मिलियो है। मिलियो। अरे राजा भोज कियो लो सेठां, आवो, आवो, लिखो, अबे कद कांई परणीजणा, इतो म्हारे कने टाइम है कोनी। सही है। जणा वो सेठ देख कर कियो राजा एड़ी बात है। ठीक है। कि म्हारे एकाएक ही है लड़को, अर वो अबार है पुन्नू सितारा। ठीक है। जको मैं म्हारो आदमी भेज दियो कागज देर। भेजियो। जको वो लड़को आवे, जको 5-7 दिन तो लागी आवता। ठीक है। 4-5 दिन वो आया बाद में ब्याव री तैयारी री लागी। लागी। आज हूँ 15वें दिन थाने परणाई देवां। राजा मन में सोच्यो, भाई 15 दिन तो कोई मोड़ो है कोई नहीं। अबे आपरे वो सेठ रो लड़को आयो। आयो है। अबे सेठ रो लड़को कियो, पिताजी, राजा साहब खुद परणीजने आई, तो आपां ने भी हिसाब व्यवस्था करनी है। अबे आपरे पूगा जको बढ़िया तंबू तणाई दिया। ताणिया है। जागा जागा अंतर रा छिड़काव री मशीनां लगाई दी। लगाई। अन बड़ा बड़ा होद बनवा दिया। बनाया है। अन होदां रे मांय बढ़िया टूंटियां लगाई दी, बढ़िया फुहारा लगाई दिया। लगाया है। अन आपरे बठे बाथरूम बनाई दिया, संडास बनाई दिया। बनाया। अबे पूरी तैयारी करा एन बढ़िया आपरो रंगारंग कार्यक्रम राख दियो। करियो है। एन आपरो 15 एक दिन यान अब बा बरात आवण री तैयारी करी। करी। अबे राजा भोज री बरात घरूं निकली जणा तो हा 50 आदमी। ठीक है। अबे भी सेठ रे उठे हवेली पहुंचिया नी, जित्ते बेटा आदमी हैगी हजारों ही ऊपर। हैगा है। बे ज्यूं लाइटां झबाझब न बे ढोल न बांकियां ज्यूं देखिया नी कार्यक्रम, ज्यूं बेटा रेल रे डब्बे जुड़े ज्यूं बेटा जुड़िया ही गया। अबे आगे संतरी बैठा लंबी लंबी कामां लियोड़ा। बैठा है। एन कियो भाई जी टाइम थाणा आदमी पूरा है जावे नी, बी टाइम म्हाने कह देजो। ठीक है। आ राजा री बरात पूरी मांय गी न कियो अबे और कोई लारे? कियो भाई अबे कोई लारे है कोई नहीं। क्यों पहला लारे रह जातो तो लारे रह जातो, अबे तो आजकल तो फोन है के भाईड़ा फोन कर बुलाए ले, आवे कोनी, बारे रोक लियो भाईड़ा मने तो। ठीक है। अबे आपरे ओ सेठ आपरे 33 सारणा 32 भोजन। अबे आने आपरे जिमाया। जिमाया है। ए तो आपरे कई मांय जिमकोड़ी हा। क्यों घरूं तो 50 आदमी पी रिया, लारला बे भिळियोड़ा रस्ता रे मां। ठीक है। अबे हिरक हिरक पाछा दे दे खड़खड़े पड़ पड़ आडा गुड़ गुड़ बाई बाई लातां। एन चोखा आपरा जीमिया। अबे आपरा जीम जूठ रिया, एन आपरा अबे चोखा बातां करे। करे है। बातां करन के हुणो रामू जी, कियो हाँ ओम जी, कियो देखो बेटी री बरातां आपां ही घणा ही गया। ठीक है। एन मायरे आडे अवसाणी घणा ही गया। गया। पण भाईड़ा एड़ा झबाझब मैं तो कठी देख्या कोई नहीं। ए बेटा अंतर री छिड़काव री मशीनां लागोड़ी। ए जगह जगह फुहारा लागोड़ा, होद भरायोड़ा पाणी। एन बेटा संडास जावण वास्ते बणायोड़ा। बणायोड़ा। एन बेटो सेठ जी खर्चो तो घणो करियो। करियो। एन जे भाईड़ा 2-4 दिन बरात ने और रोक ले, तो बेटा हगळा बट काढ देवां। क्योंकि सेठ बणाई है 50 एक मिठाई, तो एक दिन में तो बेटी 50 मिठाई एक हाथ खाईजे कोई ने। तो के तो आ ईज बात है कि जे आपां ने महीनो 2 महीना, नहीं, महीनो के 4-5 दिन और राखे नी। ठीक है। तो भाईड़ा आनंद आ जावे। आ जावे। अबे जिमको है जको बे जिमको जिमनी बातां करे बापड़ा। करे। बाने बो ही ध्यान। अब जको एवाळ है जको वो आपरे लड़ी है, बकरी है, गाय री बातां करी। करे। किसान है जको खेती री बातां करी। करी। डॉक्टर वे डॉक्टर री बातां करी। ठीक है। ए बंदा हगळा ही बेटा जिमकड़। ए जिम ना अलावा बेटा दूजी बात करे कोई ने। अबे शाम वी, राजा चौरिया नीचो उतरियो, पाछो जान रे डेरे आयो। आयो है। एन अड़नूं बो लड़की रो बाप आयो, राजा साहब रे सुसरा जी। आयो है। सुसरा जी आन पूछ कियो, राजा साहब, आपरो हुक्म वे तो भाई मैं 6 महीना राजा साहब बरात और रोकणी चाहूँ। ठीक है। तो राजा कियो, भाई म्हारे एकला री बस री तो बात है कोनी। नहीं है। एने आदमी आयोड़ा आण सबां रे घरे काम है। तो भाई 6 महीना तक रुके कोनी। एन मैं आने पूछूं भाई पहला। ठीक है। अबे राजा साहब आने पूछियो कि भाई सेठ जी है जको 6 महीना थाने रोकणी चावे। चावे है। एन बेटा हगळा ही राजी हिया। हिया। जणा राजा साहब कियो भाई 40-50 आदमी खड़ा है जाओ, एन थाणो फैसलो 5 मिनट सोच समझ न बताई दो। ठीक है। अब कांई के 50 आदमी खड़ा हिया है। हिया है। अब खड़ा हिया बी टाइम ए लारला जको हगळा ही हा नी। ठीक है। ए कियो देखो भाई आडी देजो मती। ठीक है। हाँ, कह नी घर सूं देवे नी दान, परगट आडी देवे। देवे। जड़ जाजो जजमान, आटो लियो आगलो। ठीक है। कह भाई पर घर कठे आडी देणी कोई। कह नी जको आडी दी नी भृगु ऋषि। तो कह नी दान देता आडी देवे जाणी गत देख। भृगु ऋषि आडी दी जण आंख फोड़ाई एक। एक। ए बे लारला पूगा जको बे 20-50 आदमी खड़ा हिया नी, जकरा धोतिया कांई बेटा जोर ऊं खेंचिया। खेंचिया है। जको दो चार एक रे कांई कोई ढीली गांठां न हावळ पेरियोड़ा हा कोनी। नहीं हा। जकरा बे धोतिया बेटा दो चार रा खोलाई दिया। एन के रे मरिया यूं के करो रे, धोतिया खोला दिया। के धोतिया ही कोनी बेटी रा बाप, नी ठा कोई एड़ी बैठा या हाथे आई है। एड़ी तो कदी उम्र में नांव ही सुणियो कोनी। नहीं सुणियो। जेड़ी जेड़ी भांत भांत री मिठाई है बापूड़ा, मिठाई आगा मती करजो। ठीक है। अने कियो रे 6 महीना, के 6 महीना तो कोई घणा थोड़ी है। हैं, के 6 महीना तो घणा है कोई नहीं। ए तो काले पीरू निकल जाई। काई कियो? ठीक। कियो भाई हुख रा दिन जाता दोरा कोनी लागे। दिन तो दुख रा दोरा निकले है। निकले है। जको आपां ने की टेंशन तो है कोनी, चोखा जीमां, चोखा खावां, चोखा पीवां। सही है। नी तो कोई काम करनो पड़े, नी कोई धंधो। ओ इण बात रो पहलो भाग हो। ओ भाग आप लोगों ने किकर लागो कमेंट करन बता दीजो। अच्छो लागो तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग ज़्यादा हूँ ज़्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जो कोई भी नई बात अपलोड करां तो सबहूँ पहला आप लोगों तक पहुँच सके। राम राम, धन्यवाद सर।